સચિનની ડ્રીમ ઇન્ડિયા સ્કૂલમાં કબડ્ડી ચેમ્પિયન અને ક્રિકેટ ટુર્નામેન્ટનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું શાળાનું વેકેશન પૂરું થઈ હવે નવા શત્રની શરૂઆત થવાની આરે છે ત્યારે સચિનમાં આવેલ ડ્રીમ ઇન્ડિયા ઇંગ્લિશ મીડિયમ સ્કૂલ દ્વારા બાળકોને સ્કૂલ ખુલવા પહેલા ક્રિકેટ ટુર્નામેન્ટનું આયોજન કરાયું હતું જેમાં અલગ અલગ ઝોનમાંથી ટીમોએ ભાગ લીધો હતો આ કબડ્ડી સ્પર્ધામાં સુરત સિટીઝનની ટીમ ઉધના ઝોનની એક ટીમ વાપી ઝોન અને અંકલેશ્વર ઝોનની ટીમ તેમજ સચિન જોનની ત્રણ ટીમે ભાગ લીધો હતો આખા આ ટુર્નામેન્ટ માં સુરત સિટીઝન ટીમ વિજય થઈ હતી વિજય ખેલાડીઓને સન્માનિત કરવામાં આવ્યા હતા તેમજ ટ્રોફી આપી અને રોકડા રૂપિયા આપવામાં આવ્યા હતા સ્કૂલ ખોલવાના સમયે આ પ્રતિયોગિતા ફરી બાળકોને સ્કૂલે લઈ જવા માટે પ્રોત્સાહિત થાય તે હેતુ થી આયોજન કરાયું હતું ગુડ મોર્નિંગ માય નેમ ઇઝ પૂનમ એમ અ પ્રિન્સિપલ ઓફ ઇન્ડિયા સ્કૂલ ઇન્ડિયા સ્કૂલ કબડ્ડી ટુર્નામેન્ટ 2024-25 अंडर दिस टूर्नामेंट 10 teams are पार्टिसिपेटिंग ऑल द players are अंडर 20 एज group. Oh. जैसा कि मैंने पहले भी आप सभी को बोला है कि ड्रीम इंडिया स्कूल हमेशा बच्चों की मेंटल ग्रोथ के साथ साथ फिजिकल ग्रोथ पे भी उतना ही ध्यान देती है इसी के तहत हमने आज इस टूर्नामेंट को का आयोजन किया है जिसमें 10 टीमें पार्टिसिपेट कर रही हैं जिससे बच्चों को उनके फिजिकल ग्रोथ में मोटिवेशन मिले थैंक यू मेरा नाम गौरव पटेल है आ, मैं ड्रीम इंडिया स्कूल में एज अ पी टी टीचर काम करता हूँ आज ड्रीम इंडिया स्कूल में हमने एक कबड्डी टूर्नामेंट ऑर्गेनाइज़ की है जिसके अंदर दस टीम ने पार्टिसिपेशन किया है जहाँ पे सचिन की लोकल टीम है सूरत सिटी है और अंकलेश्वर नौसारी और बिल्लीमुरा वापिस से भी टीम यहाँ पे आई है इस टूर्नामेंट का आयोजन करने का हमारा यही संदेश है कि आजकल जो बच्चे ग्राउंड छोड़ के मोबाइल में लगे हुए हैं उस मोबाइल को छोड़ के ग्राउंड तक फिर से आए अपनी प्रतिभा दिखाए और हमारे देश का नाम रोशन करें इसीलिए यह छोटी सी पहल हमने यहाँ से शुरू की है जिसके अंदर जिन बच्चों का अच्छा परफॉर्मेंस होगा उनको हम सिलेक्ट करेंगे आगे फिर टूर्नामेंट के लिए ले लेके जाएंगे अलग अलग टूर्नामेंट डिस्ट्रिक्ट लेवल स्टेट लेवल के लिए ले हम उनको तैयार करेंगे और इस टूर्नामेंट के अंदर आज जो टीम जीतेगी उसको ट्रॉफी और कैश प्राइज इनायत किया जाएगा थैंक यू ब्यूरो रिपोर्ट एस ट्वेंटी फोर न्यूज सूरत